प्रति कट्ठा जमीन देना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। पट्टे के नाम प्रति कट्ठा जमीन देना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। बैंक को हटाकर जमींदारी प्रथा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। बैंक को हटाकर जमींदारी प्रथा नहीं। जोहार और उनके स्वागत है इसके लगता चैनल में और हमें एखन मौजूद है सिलीगुड़ी में। का कारण से रैली करत हन, एक सुनने के लिए वीडियो में बनल रहबा। आगे आने वाला समय में हमर लड़ाई करी पहला कदम है के आज हमें आई गेली और सरकार संशोधन कर देवी। आशा तो रखी है हमें कि सरकार संशोधन करी जरूर, लेकिन संशोधन कर के उचित व्यवस्था रखे पड़ी हमारे मजदूर भाई बहन मन ले। वो बिल में सीधे सीधे लिखल है कि लीज से बाहरे करी और बाहरे करे के बाद में का होई कि वो जमीन में टाउनशिप बनी, ओकर में बड़े बड़े होटल बनी, बड़े बड़े शॉपिंग मॉल बनी। माने इतना चीज जब बनी तो चाय बागान उखड़ी, चाय बागान उखड़े के शुरू भी हो गया तो मजदूर मन के काम कहाँ मिली। वही चलते में आज हमें यहाँ ई जगह आई, हमें विरोध करके हमें सरकार से डिमांड करके ले आई ही कि तो जो जमीन पर से बिल लान ले, वो बिल में तो एक सुधार कर, संशोधन कर कहे के ले आई हमें। तो हमार जे एक कागज रहे ओके हमें एखन जमा कर ली एसडीओ मैडम कर ऑफिस में, मजिस्ट्रेट लेवल कर ऑफिसर जगह हमें जमा करके आली। वो मने कहले हमके कि इके हमें भेज दो अब हमें ऊपरे कलकत्ता, ओकर बाद में सरकार इकर ऊपरे में सोची बात करी। तो आज हमार पहला कदम रहे, इकर से भी आगे हमके तैयार रहे पड़ी, इकर से भी बड़े बड़े हमें कदम उठाव, हमें माने जो भी कानून मान के जितना कदम है कोई गलत कदम नहीं उठाव, हमें कानून के मानते हुए हमें शांतिपूर्ण ढंग से सरकार से हमें मांग रखा अपन आवे वाला समय में भी। लेकिन इकर ले बगन बगन में जाई के और जागरूक करवा सब कोई के कि कहबा कि इतना भारी संख्या में आज हमें सिलीगुड़ी में हमें उपस्थित हो रही, इतना भारी कि आज तक हमें कभी नहीं देख रही इतना भारी आदमी। तो वो है के और दूसरा बात है कि इकर में पट्टा जो एखन साथ में पट्टा कर बात कहल जाते तो वो पट्टा हमके नहीं लगी, हमके एखन भी बात होला तो यहाँ भीतर में मजिस्ट्रेट साहब कहलेन कि पट्टा से ही तो आखिर खतियान होएला बाद में, तो होएला जरूर, लेकिन वो पट्टा खतियान एक अलग चीज है के डायरेक्ट सीधे जे जमीन में बैठे हमार भाई बहन मने जितना श्रमिक मने वो जमीन कर उकर नाम में मालिकाना हक अदाय देवी, मालिकाना हक देवी, ये हमार मुख्य दाबी है के। तो ये दुई ठो हमार मेन दाबी रहे। अगर पूछल जाए हमार सब भाई बहन मन से कि का विषय में होला तो कहे पड़ी जे कानून जे बनालक बगान कर जमीन के लीज हटाई के वहाँ टाउनशिप बनी, दूसरा दूसरा चीज बनी, तो हमार भाई बहन मने काम उमन कर गवाई के उमने कहाँ जाबेन, कौन देश में जाबेन, कहाँ जाबेन, इकर कोई व्यवस्था नहीं रही के सरकार। तो व्यवस्था के राखी कह के हमें सरकार से संशोधन कर मांग कर ली, ये बिल में संशोधन कर कह के, तो वो हमार मुख्य दाबी रहे। इकर अलावे हमार दूसरा दाबी है कि हमके पट्टा 3 कट्ठा नहीं लगी, हमके 5 डिसमिल जमीन हमें शरणार्थी ना लगी, रिफ्यूजी ना लगी कि 5 डिसमिल जमीन लेके हमें आराम से हमें खुश हो के रहा। हमें जहाँ भी बैठी हमें 100-150 साल से बैठी उस जमीन कर हमके पूरा जमीन कर हमके मालिकाना हक दे पड़ी, तो पूरा हमार नाम में रिकॉर्ड कर दे पड़ी, ये हमार मांग है कि दूसरा मांग। तो सब कोई आला, सब कोई बहुत बढ़िया से इतना गर्मी बर्दाश्त करके ये मांग दाबी में ले आला, बहुत ही सब कोई के धन्यवाद। हमें अपन पूरे इकर में हमें कोई पार्टी बस से नहीं आई है, हमें एक तो सामाजिक संगठन कर ग्रुप है के सबन के जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी। आज के इस सुंदर दिन लगिन और रौरे मन के यहाँ तक पहुँचे के लगिन सब मन के बहुत बहुत धन्यवाद। का लगिन कि आज हमरे सब मिल के अपन आदिवासी अपन चाय बागान के मुद्दा के लेकर के एक साथ हमार प्रशासन के सामने लाने पर ली। और हमार उम्मीद है कि हमार जो समस्या है चाय बागान में, हमार लेबर लाइन में, हमार श्रमिक मन जहाँ रहे ना, वो समस्या के एक साथ मिल करके सरकार के साथ मिल कर ही हमरे मन जल्दी उकर पहल करो और ये समस्या के समाधान करे के कोशिश करो। तो सब मन के आवे लगिन हमरे मन सब मिल करके ये काम करो थी, कर में सबकर योगदान है, सब मन के चाय बागान से, गांव से और जे जे मन सामाजिक काम करो हैं हमार। सब मन के योगदान होलक और इकर कारण से आज हमरे मन इतनी बड़ी संख्या में हमारे पहुँचे पड़ली, तो इकर लगिन सब मन के धन्यवाद। और हमरे मन ये जे ये काम करो थी एखन अपन अपन लेबर लाइन में अपन अपन गांव में, वो काम के हमरे जारी रखो जब तक हमार ये काम हमके सफलता के जगह में हमने पहुँचा के नहीं पड़ो। धन्यवाद और सब मन के एक बार होता है ना, पहलू होता है कि उसमें सिर्फ हम लोग बिजनेस करने के लिए नहीं सोचते, लेकिन बिजनेस में भी एथिक्स होता है, उसमें देख बचाना होता है कि सबसे वीकर सेक्शन है जो टारगेट में आ गए हैं उनको हम कैसे इस बिजनेस में हम उनको जोड़ सकते हैं। तो इस तरह से जब ऑल राउंड डेवलपमेंट की बात करेंगे ग्लोबल लेवल में या तो नेशनल लेवल में या तो रीजनल लेवल में, यही हम लोग की ज़रूरत है ना कि सबकी एक बचने की सुरक्षा हो। हाँ, ऊपर के बिजनेस क्लास को भी हम लोग रेस्पेक्ट करते हैं क्योंकि उनके कारण से बहुत उनका रोजगार मिलता है। लेकिन ऐसे नहीं होना कि यहाँ के करीब 5 लाख जो वर्कर्स काम करते हैं हमारे नॉर्थ बंगाल में चाय वर्कर्स, उनके फैमिली पर क्राइसिस खड़ा कर दिया जाए। इसलिए हम लोग इसको बिल को हम लोग संशोधन करने के लिए सरकार से हम लोग निवेदन करेंगे। आप लोगों का नेक्स्ट स्टेप क्या होगा? नेक्स्ट स्टेप हम लोग साथ में मिल करके इसको चर्चा करेंगे, उसके बाद में आप बताएंगे कि नेक्स्ट में हम लोग को क्या करना है। हम लोग तो सरकार से चाहेंगे कि अगर इसका संशोधन हो जाता है तो हम लोग सरकार के साथ बैठ करके उसको अच्छी तरह से उसको सेटल करने की कोशिश करेंगे। आपका नाम? मेरा नाम पास्कल खलको है। डेजिग्नेशन? मैं यूनाइटेड फोरम फॉर आदिवासी राइट्स का एक मेंबर हूँ।